ह्या इमारती भितर म्हणजे हे जे कार्यालय जातलें ह्या कार्यालया भितर सगळ्या तरेच्यो सुविधा आसतल्यो। ताचे भितर लायब्ररी आसतली, रिसर्च सेंटरां आसतलीं, कॉन्फरन्स हॉल आसतले। बऱ्याचदा आमी पळयतात आमच्या पणजी कार्यालयान येतकच बरेचशे पदाधिकाऱ्यांक भायर बसचें पडटा, बऱ्याचशा कार्यकर्त्यांक भितर येवपाकूय अडचण जाता। पण स्वताची अशी बिल्डींग आज आमी त्या कदंबा पठाराचेर उबी करपाची आसात आनी आमचे सगळ्यांचे हे आसा की आमी डिसेंबर 25 पयलीं म्हणजे येणारी जी विधानसभा निवडणूक जातली 2027 ह्या निवडणुकी पयलीं ही इमारत आमी पूर्ण करपाचे आसात आनी त्यामुळे हे करता आसतना ताचे भितर वेगवेगळ्यो आर्किटेक्चर आसत, वेगवेगळे हे जे आसात मदत जी आसा ती भारतीय जनता पार्टीच्या विविध कार्यकर्त्यांनी केल्ली आसा। आम्ही या खातीर करता की आम्ही सगळे भाग्यवान आसात, भाग्यशाली आसात। काय अवघ्या काही वर्षांत भारतीय जनता पार्टीची मुहूर्तमेढ हांगा रोवल्यानंतर खूबशे नवे जुने कार्यकर्ते आज हांगा पळोवन खूब आनंद जाता आणि तांच्या परिश्रमाक तांणी जो परिश्रम केलो त्या परिश्रमाचेर भारतीय जनता पक्षाचें स्थान गोंयांत कशें मजबूत जालां हें तुमी सगळें पळयलां आणि हें तुमच्या सगळ्यांच्या आदाराचेर। कसलीय बरी गोश्ट जातली जाल्यार खंय तरी तातूंतल्यान इल्लेशें दुख्ख सहन करचें पडटा। फुडें ही इमारत आमकां 2025 मेळटली आणि म्हणून तुमी हो केल्लो त्याग जो आसा, जो तुमी दिल्लो जो वेळ आसा तो सुद्दां एक वेगळो आनंद आमकां सगळ्यांक दिता। भारतीय जनता पार्टीची संपूर्ण वाटचाल गेली कित्येक वर्सां आमी पळयतात आणि आज जें कितें शक्य आसा हांवें म्हणले प्रमाणे पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यान आपलें कंट्रिब्युशन ह्या कामाक दिल्लें आसा आणि म्हणूनच हें काम जरी पक्षाचें हे काम म्हजें आसा आणि म्हजो जो काही वाटो आसा ह्या सगळ्या कामाचो तो वाटो प्रत्येकान आपापले परीन थंय वाटो उचललेलो आसा। 30-35 वर्सांक ज्यांच्यानी पार्टीचो फाउंडेशन स्टोन घातलो आणि पार्टीच्या फाउंडेशन स्टोनाचेर 4 पासून 14, 14 पासून 22, 22 पासून 28 आज 28 आमदार भारतीय जनता पार्टी कडे आसा। तांच्यानी घालता असताना बेस पेडण्यापासून काणकोण पर्यंत पार्टीचे कार्यकर्ते प्रशस्त असे कार्यकर्ते तयार केले जे कालांतरान आम्ही म्हणटा की सदोदित भारतीय जनता पार्टीक सत्तेर हाडटले। आज आम्ही कार्यालयाचो फाउंडेशन स्टोन घालता असताना फुडली 50 वर्सां भारतीय जनता पार्टी या गोय राज्यात प्रशस्तपणे काम करतली आणि आमकां खबर आसा तुमच्या सगळ्यांच्या ताकदीचेर तुमच्या सगळ्यांच्या बळाचेर परत परत भारतीय जनता पार्टी ही निवडून हाडपा खातीर आम्ही सगळे जाण सदोदित कार्यरत आसतले। देवेंद्रजीचे मुद्दामून आपल्या प्रचार कार्यातल्यान तुम्ही सदोदित गोया खातीर वेळ दिलाच, कारण इलेक्शनात 22च्या इलेक्शनात तुमचे योगदान हे आमच्या खातीर खूप मोठे योगदान आशिल्ले। सगळ्या कार्यकर्त्यांक खबर आसा गोयच्या काना कोपऱ्यांतल्यान तुम्ही प्रवास केल्लो आणि आज परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या फाउंडेशनाक हो योगायोग म्हणपाक जाय। खरे म्हणजे आज आमच्या नड्डाजी येवपाचे आशिल्ले पण हो योगायोग तुमच्याच हस्ते हो फाउंडेशन स्टोन जावपाचो आशिल्लो म्हणून आज तुम्ही हांगासर पावले। परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या वतीन स्वागत करता आणि ठरल्या वेळेपैकी आम्ही कार्यालय पुराय करतले काय ना करतले असत जाल्यार परत एकदा माझ्या बरोबर भारत माता की। पार्टी की दृष्टि से एक महत्वपूर्ण निर्णय यह था कि हम देश के प्रत्येक प्रदेश के हेडक्वार्टर पर एक बढ़िया कार्यालय बनाएंगे और हर जिले में एक कार्यालय बनाएंगे। मुझे खुशी होती है कि इस निर्णय के कारण 768 कार्यालय बनाने का निर्णय लिया गया। मुझे आपको बताते हुए यह भी खुशी हो रही है कि आज के समय में देश में 563 कार्यालय बन करके तैयार हो गए और 96 कार्यालय कंस्ट्रक्शन में है जिसमें काम चल रहा है। गोवा प्रदेश का यह नया भव्य पार्टी की नई ऊंचाई का यह कार्यालय नई ऊंचाई देगा, ऐसा मेरा विश्वास है। नए कार्यालय के बन जाने के पश्चात पार्टी की गतिविधियों को तेजी मिलेगी। गोव्याचं जे काही बदललेलं स्वरूप आहे त्याचं श्रेय फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीला जातं, आपल्या सरकारला जातं। इतक्या मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल गोव्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं, गोव्याला एक आधुनिकता मिळाली आणि खऱ्या अर्थानं एअरपोर्टपासनं तर वेगवेगळ्या सेतूंपर्यंत हे जे काही काम झालं आहे गेल्या 10 वर्षातलं 15 वर्षातलं जे काही आपलं काम आहे हे सगळं बघितल्यानंतर अक्षरशः एखादा व्यक्ती थक्क होईल अशा प्रकारचं काम गोव्यामध्ये झालं आहे। आणि म्हणूनच
गोव्याच्या जनतेने देखील भरभरून आशीर्वाद आपल्या भारतीय जनता पक्षाला दिलेला आहे आणि पुढेही मिळणार आहे, हा मला विश्वास आहे.